নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম मंगलाचरण भागिसायस्य वदने लक्ष्ये सुजच वक्षसि जसते हृदय वसति तनृसिंहं भजे विश्वसर्वदिवा लक्षणं श्रीकृष्णाख्य परध्याम जगध्याम नमामि तत माधव माधव वश्च सर्वसिद्धि विनायते वन्दे परत्यं परस्परं प्रियलोकं मोकं करति वाचलं पंगु लङ्घयति गिरि यत्कुबः तवः वन्दे परमानन्द हो माधव जो ब्राह्मण रुद्रेण स्तुतन्ति दैवस्तव देवसङ्गपद पश्यन्ति जो समज्ञा ध्यान वसते गदगदे मनसा पश्यन्ति जो योगिना जसन्ते न बुद्धिसुरासुरगण देवाय स्तुते तमः नारायणं नमस्कृत्यं नरचैव नरोत्तमं देवीश्वरो स्तुति व्यासं ततो जयमुदीरयम् निर्गलं कल्पितं फलविमुखाभिदर्भयुक्तं पिबतं भागवतं रसमलयतं प्रभु। अष्टादश अध्याय दशम स्कंद अष्टादश अध्याय राजा उवाच बोल बांधवार हरि बोल बोलन्ति अभिमन्युसुत मुनिकः भागवत केवण हेतु काल श्रप डाकिला रमहण कदीप गरुड़े गरी अपराध लुचि जेथिला काली हृद हरिचरण चिन्ह शिरे धरिण गला निज पुरे एकथा कह मुनि मते संशय संसारु तरी विजय मन्ते कहन्ति सुख मुनि तोष श्रीकृष्ण चरण विश्वास सुग उवाच बोल बांधवार हरि बोल सुण हो काली हियर कथा तुझे मुख्य पहदे शुद्ध चेता ब्रह्मा जे ब्रह्मांड भियाई जे जहा रूपे हेठाब देई काली आदि जेते सर्प थोइला रमहणर दीप निर्भय होई थांति तही गरुड़े भଳି भोज देई नव बन गहने हे वृक्ष मूले अगमु गरुड़े पूजहन्ति सकले मासके नाना उपहार पाଳି पड़ई जे झागर से बଳି भोज देई तो से पूजन्ति जीव नर आसे हेमन्ते काली हियर घरे पाଳି उड़िला एक बाळे नागे कहिले हे तार आगे गरुड़ पूजा तार भागे शुणी कालीय हतोष चिते संसार से कला नाना मते दैवे नाग हंकर राजा अनेक कला भଳି भोजा वृक्षर मूले हे नेई थोई
ଅନେକ ବାଦ୍ୟ ନାଦ ଦେଇ କାଳିଅ ବିଚାରଇ ଦେଖି ଗରୁଡ଼ ବୋଲି ତୋଷ ପକ୍ଷୀ ଏତେକ ଭୋଜ ତାଙ୍କୁ ଦେବେ ସେ ନିର୍ଭୟ ହୋଇବ। ହେ ବଡ଼ ଲଜ୍ଜା ମୋତେ ହୋଇ ବାସୁକି ମୋର ସାନ ଭାଇ ଏକ ଫଣାରେ ମହି ଧରି ମୁଁ କିମ୍ପା ଗରୁଡ଼କୁ ଡରି ସହସ୍ର ଫଣା ଅଛି ମୋର ଗରୁଡ଼ କେତେ ବଳିୟାର ଏକା ପିଅଇ ପୁଅ ଆମ୍ଭେ ସେ କିମ୍ପା ଡରେ ବଡ଼ ଦମ୍ଭେ ଆଜ ଗଞ୍ଜିବି ତାର ବଳ ନିର୍ଭୟ ହେଉ ନାଗ କୂଳ କେଅବା ନ ଜାଣନ୍ତି ମୋତେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଛନ୍ତି ଯେତେ ଏତେ ବିଚାରି ସର୍ପ ମନେ ସବୁ ଖାଇଲା ଦୁଷ୍ଟ ପଣେ ଯେତେକ ନାଗ ବଳ ଥିଲା ତାହାର ଦୁର୍ବଧି ଦେଖିଲା ଭଏ ହୋଇଲେ ଥରହର ଖଗ ନାଗକୁ ବଡ଼ କଡର ନାଗଙ୍କୁ ବୋଇଲା ରଜା ବୋଇଲା କରାଇ ଏଠାରେ ନଥିବଟି କେହି ଯାଅରେ ବେଗି ଆଜ୍ଞା ଦେଲା ଆପଣା ବନ ହସ୍ତେ ରହିଲା ସହସ୍ର ଫଣା ଫୁଟି କରି ବଦନୁଗର ହଳ ବାହୁଳି ହେମନ୍ତେ ରଜହନି ହୋଇଲା ଗରୁଡ଼ ପକ୍ଷୀ ବିଜେ କଲା ଗଗନେ ପୂଜିଲା ଶବଦ କାତରେ ମିଳିଲା ଆନନ୍ଦ ବୃକ୍ଷ ମୂଳକୁ ଦେଲା ଚାହିଁ ଦେଖିଲା ବଳି ଭୁଜ ନାହିଁ ମନେ ପାଇଲା ଗୁରୁ ତାପ ମିଳିଲା କାଳିଅ ସମୀପ କୋପେ ଚାହିଁଲା ଖଗନାଥ ଆବରି ବଳି ହିଅର ରଥ ଗର୍ଜନେ ଗରୁଡ଼ କୋପ ଭରେ କାଳିଅ ମିଳିଲା ଚାମୁରେ ସହସ୍ର ଫଣା ମେଘ ସ୍ପ୍ରାଏ ଦଂଶିଲା ଗରୁଡ଼ର କାଏ ଅର୍ଦ୍ଧ ଯୋଜନ ଘୁଞ୍ଚି ଗଲା ପୁଣି ସେ ଆଗେ ଓଗାଳିଲା ବିନତା ସୁତ ବେଗେ ଧାଇଁ ଚାପୋଡ଼େ ପ୍ରହାରିଲା ନେଇ ହରିଙ୍କି ବହ ହଇ ଯେ କନ୍ଧେ ସେକି ପଡ଼ଇ ପରମାନ୍ଦେ ଗରୁଡ଼ ପକ୍ଷୀ ଘାତ ପାଇ କାଳିଅ ମୂର୍ଚ୍ଛ ଗତ ହୋଇ ଘଟିକେ ଚେତନା ପାଇଲା ପବନୁ ବେଗେ ପଳାଇଲା କାଳନ୍ଦୀ ହ୍ରଦେ ପଶିଗଲା ପାତାଳ ଦିଗହରେ ଲୁଚିଲା ନିର୍ଭୟ ନିଶ୍ଚହନ୍ତେ ରହିଲା ଗରୁଡ଼ ତହୁଁ ନ ପଶିଲା କାଳିଅ ଜାଣ ହଇ ଦନ୍ତ ଗରୁଡ଼ ନ ପହସଇ ରଥ ପୂର୍ବେ ସେ ଅଛି ସାପ ପାଇ କାଳିଅ ହ୍ରଦକୁ ନ ଯାଇ ନିଶ୍ଚନ୍ତେ ନାଗ ବଳ ସଙ୍ଗେ ଜଳେ ରହିଲା ବନ ରଙ୍ଗେ ଗରୁଡ଼ ଦେଖି ବାହୁଡ଼ିଲା ଭୁବରେ ଶୁଣି ସ୍ୱାନନ୍ଦ ମହିପତି ମୋହିକି ଚାହିଁ ତୋଷମତି ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ ବୋଲ ହରି ବୋଲ ବୋଲ ନିସ୍ତ ହରିଲି ମୋହି ତୋର ବଚନେ ମନ ଦେଇ ଭମୁନି ଅସମ୍ଭବ କଥା ଗରୁଡ଼ ମହାବଳବନ୍ତା ଗୋବିନ୍ଦ ଯାହାର ଠାକୁର କେତାର ତୁଲେ ବଳିୟାର କାଳିନ୍ଦୀ ଜଳେ ନ ପଶିଲା ମୋତେ ତ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା
हसि बोलन्ति व्याससुत शृणोः नृपहति क्रुदन्त शुक उवाच बोलब्रन्दवार हरिबोल पूर्वे से नदी तीरे वने तप करन्ति मुनिजने स्वभारी नामे ब्रह्म ऋषि तप करन्ति तटे बसी मुनि निकटे मीनगणे क्रीड़ा करन्ति अनुक्षणे विश्वास भावे तिनि मुनि किनक हरन्ति भीति दिनके प्रभातर काले आसी मिलिले हे मत्स्य बाळे रोहित नामे हे मत्स्य राजा खेलयु भारीर लांज मीन बालके हे क्रीड़ा करी देखन्ति मुनि सौ भरी एमन्ते गरुहुड़ मिलिला कालंदी जले हे ओह्लाइला आहार यत्न खोजुथिला जलरे मीनहु देखिला निश्चले मीनह चरुथिला जल कंदले हे रही करदेला निश्चंते विहरई मत्स्य मुनिता देखहन्ति प्रत्यक्ष मुनि बोलन्ति रह रह एहे माने मोर निज देह ଏହା କୁଣ କହର ଆହାର ଏତୋର କେ ବହଣ ବ୍ୟବହାର ଗରୁଡ଼ ନ ଶୁଣିଲା କର୍ଣ୍ଣେ ରୋହିତ ଗିଳିଲା ଦହନେ ଦେଖି ଚକିତ ମୁନିବର କୋପେ କମ୍ପିଲେ ହେ ଗୁରୁତର ବୋଲନ୍ତି ହରି କିଏ ଏ ବହି ଏହାକୁ କୋପହ ନ ଯୋଗଇ ମୁହିଁ ଏହାକୁ କଲେ ନାଶ କୋପେ କରିବ ହବିତବାସ ଏମନ୍ତେ ଚିନ୍ତି ସ୍ଥିର କରି କୋପେ ବୋଲନ୍ତି ସୌଭରି ରେ ଗରୁଡ଼ ହବେଡ଼େ ଗର୍ବ ମତେ ଦେଖିଲୁ କି ସ୍ୱଭାବ ମୋହର ମନେ ଦେଲୁ ତାପ ଉଚିତେ ଘେନି ମୋର ସାପ କାଳିନ୍ଦୀର ଦେହେ ନ ପଶିବୁ ଜୀବନେ ଯେତେ କାଳ ଥିବୁ ଯେବେ ପଶିବୁ ଦୁଷ୍ଟପଣେ ଭସ୍ମ ହୋଇବୁ ତତ୍କ୍ଷଣେ ଶୁଣି ଗରୁଡ଼ ପଳାଇଲା କାଳିନ୍ଦୀର ଦେହେ ନ ପଶିଲା ତାହା କାଳିୟ ଜାଣିଥିଲା କଳାପ ପଳାଇ ତହିଁ ସେ ଲୁଚିଲା ଠାରୁ ନେଇ ପୁଣି ଏମନ୍ତେ କଲେ ହେ ଚକ୍ରପାଣି ଶୁଣି ପରୀକ୍ଷ ଦଣ୍ଡଧାରୀ କୂଳେ ବିଜୟ ନରହରି କାଳିୟ ସୁକୁଟିକୁ ଘେନି ପୂଜି ଯେ ଗଲା ପାଦ ବେନି କୃଷ୍ଣଙ୍କର ଦେଖି ହୀନ ବଦନ ଆନନ୍ଦ ଯଶୋଦାର ମନ ଗୋପେ ଗୋପାଳେ ହେ ଗୋବଧାଇ କୋଳ କରନ୍ତି ଚୁମ୍ବ ଦେଇ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପାଇ ହୀନ ସମସ୍ତେ ଚିନ୍ତା ଡାକିଲେ ହେ ଗୃହ ଗତେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖି ହଳଧର କାଳ କରନ୍ତି ସ୍ନେହ ଭର ଗାଈ ଗୋବତ୍ସା ଦେଖି ତ ସେ ରହିଲେ ମନୋହର ହରସେ ଆସି ମିଳିଲେ ହେ ବିପ୍ରଜନେ କନ୍ଦଳୁ ବୋଲହନ୍ତି ବଚନେ ବୋଲନ୍ତି ଭାଗ୍ୟବନ୍ତ ମୁଁ ତୁହି ଏମନ୍ତେ ଦେଖି ଲାତ ନାହିଁ ଏତେ ଆପଦୁ ପୁତ୍ର ହତରି ନିଶ୍ଚୟ ରଖିଲେ ମୁରାରି ପୂର୍ବେ ସୁକୃତ ହଜାର ଥାଇ ସକଳ ଦୁଷ୍ଟ ହରୁତରଲି ଆକାଳୀୟ ବିଷ ଜ୍ୱାଳାବାଏ ପକ୍ଷୀ ନଉଡ଼ନ୍ତି ଭୟେ ଏଡ଼େ ଗରଳ କଲା ନାଶ
प्रत्यक्ष विष्णु तोर शिष्य कल्याण हेउ तो कुमरे बोली चलिले हे विप्रवरे एमंते होइला रजनी गोपाले राम कृष्ण घेनी गोपाल जाई न पारिले रजनी विंची बोइले सुधार विपाशा दुख भर शोइले काल हंदीर तीर हेमंते शुण महीपति अग्नि बढ़िला उच्च चौकती दैवे दिना घर काल पवने बहई प्रबल प्रलयानय प्राय होई बेढ़िला गोपाल को जाई निद्रारे न जाणती केही रजनी अद्रह अच्छी होई प्रत्यक्ष गोपाले देखिले बेगे शयन उपेखिले अग्नि जलई परखर पवन जोगे हे बलियार देखी गोपाले हे खरतरे पशिले काल हंदी भितरे डाकंती रख नारायण गोकुले ताहा रख शरण आम्भଙ୍କୁ शंख हटु तारिलु तो नाथ पर हम दयालु एबे आपदु रख तुही अनाथ होइलु गोसाई गाई गोपाल गोपे आदि अनल बाणी हिला निरोधी गोकुल न कष्ट देखी हरि अनंत माया जोग करी आवास बसल गोपीनाथ अनल कले हे गर्भगत मायारे मेघ माने चाषी पुष्टि करती ही बने पशी तक्षणे अनहल भिलिबिला रवि किरण प्रकाशिला जे हरि शुभे पाइला घोर निशी निर्मल दश दिग दिशी जे हरि महिमा अनंत अनंत शक्ति गुणे जुथ गोपी गोपाले हे रक्षा करी गोपे मिलिले हे नर हरि से हरि चरहणार बिंदे मो मन भ्रम हई आनंदे निश्चन्ते कमक हरंद रस सेवई जगन्नाथ दास इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहितया दशम स्कंदे पूर्वारुद्ध दानवी नाम च नाम अष्टादश अध्याय। ऊनविंश अध्याय दशम स्कंद ऊनविंश अध्याय शुक उवाच बोलब्रांदवार हरिबल एबे हो शुण नरनाथ अमृत कृष्ण रचरित गोपाले वृंदावने थिले स्थले रजनी पहाइले राम गोविंद घेनी संगे मिलिले गोपपुर लागे जेझा मंदिरे हे गोपे जाई कहती वृंद हंकु बसाई कृष्ण जे जेते हे कर्म मान शुणी सकले हे तो समन माया गोपाल रूप होई क्रीड़ा करती हिबेनी भाई अये मन्ते शुण परीक्षित स्वभावेर स्वभावे सरिहिला वसंत ओम भृहस्यः तस्य विद्रुवरेण्यं भर्गदेव स्वाधीमयि देवयो न प्रचोदयात् शांति शांति पृथ्वी शांति प्रमाद मलादेश सुकर शांति रखन बोल